अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विश्रावे जिश्रावे शङ्खिने चकरिणे बुकमे विरागिवे जानकी जानाये वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी रक्षको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरेः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकाभिष्टकानिष्टकद्वेषिहा केशिहा कंसलध्वंसिकावादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं काव्यडम्भोदवत् पोलशद्विग्रहम् वनया मालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वारिजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकङ्करपोज्ज्वलं किङ्किरीमञ्जुलां श्यामलां तं भजे अच्युताष्टकं यपठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कवितो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरम् अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे
अच्युतं केशवं सत्यभामाधवं स्वेधवं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्ददे विश्रावे जिश्रावे सांख्यिने चकविने बुकमे विरागिवे जानकी जानाए वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी रक्षको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकावृष्टिकानिष्टिकद्वेषीया केशिहा कंसलध्वंसिकावादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावडं बोधवत् पोलशद्विग्रहम् वनया मालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वारिजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयुरकङ्करपोज्ज्वलं किङ्किरीमञ्जुलां श्यामलां तं भजे अच्युताष्टकं यपठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कर्तो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरम् अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं स्वेधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्ददे विश्रावे जिश्रावे
सांख्येने चकवीने बुकमे विरागीवे जानकी जानाए वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंस विध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानंत हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी रक्षको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकाविष्टिकानिष्टिकद्वेषिहा केशिहा कंसलध्वंसिका वादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं काव्यडम्भोदवत् पोलशद्विग्रहम् वनयामालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वारिजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयुरकङ्करपोज्ज्वलं किङ्किरीमञ्जुलां श्यामलां तं भजे अच्युताष्टकं यपठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कवितो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरा अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विश्रावे जिश्रावे सांख्येने चकवीने बुकमे विरागीवे जानकी जानाए वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंस विध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविंद हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे
अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी व्यगच्छको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारः लक्ष्मणेनान्वितो बाणवेः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकापिष्टकानिष्टकद्वेषिहा केशिहा कंसलध्वंसिका वादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्युद्योतवत्प्रस्फुरद्वाससं काव्यडम्भोदवत् पोलसद्विग्रहम् वनया मालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वारिजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयुरकङ्करपोज्ज्वलं किङ्किरीमञ्जुलां श्यामलां तं भजे अच्युताष्टकं यपठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कवितो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरम् अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विश्रावे जिश्रावे सांख्यिने चकविने बुकमे विरागिवे जानकी जानाए वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी व्यगच्छको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारः लक्ष्मणेनान्वितो बाणवेः
सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकाभिष्टिकानिष्टिकद्वेषिहा केशिहा कंसलध्वंसिकावादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्युद्योतवत्प्रस्फुरद्वाससं प्रबडम्बोदवत् पोलशद्विग्रहम् वनया मालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वा विजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयुरकङ्करपोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलां श्यामलां तं भजे अच्युताष्टकं यपठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कर्तो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरम् अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे विश्रावे जिश्रावे सांख्यिने चकरिवे बुकमे विरागिवे जानकी जानाये वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी रक्षको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु माम् धेनुकाभिष्टिकानिष्टिकद्वेषिहा केशिहा कंसलध्वंसिकावादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा।
विद्युद्युद्योतवत्स्फुरद्वाससं काव्यडम्भोदवत्पोलाशाद्विग्रहं वनयामालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वा विजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयुरकङ्करपोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलां श्यामलां तं भजे अच्युताष्टकं यपठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कवितो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरम् अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे अच्युतं केशवं सत्यभामाधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्दधे विश्रावे जिश्रावे सांख्यिने चकरिवे बुकमे विरागिवे जानकी जानाए वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी रक्षको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरेः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघव पातु मां धेनुकाभिष्टकानिष्टकद्वेषीहा केशिहा कंसलध्वंसिकावादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा विद्युद्युद्योतवत्स्फुरद्वाससं काव्यडम्भोदवत्पोलाशाद्विग्रहं वनयामालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वा विजाक्षां भजे कुञ्जिते कुन्तले भजमाननं
रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयुरकङ्करपोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलां श्यामलां तं भजे। अच्युताष्टकं पठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कवितो विश्वम्भरस्तस्य वश्यो बहिर्जायते सत्वरम्। अच्युताष्टकम् अच्युतां केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं श्रीधरं राधिकाराधितम् इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकीनन्दनं नन्दजं सन्दधे। विश्रावे जिश्रावे सांख्यिने चकरिवे बुकमे विरागिवे जानकी जानाए वल्लवी वल्लभायार्चितात्मने कंसविध्वंसिने वंसिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्त हे माधवाग्धोक्षजो द्वारकानायको द्रौपदी रक्षको राक्षसः क्षोभितः सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारणः लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघवः पातु मां धेनुकावृष्टिकानिष्टिकद्वेषीया केशिहा कंसलध्वंसिकावादकः पूतना कोपकः सुरजाखिलनो बालगोपालकः पातु मां सर्वदा। विद्युद्योतवत् प्रस्फुरद्वाससं प्रावडं बोधवत् पोलसद्विग्रहम् वनयामालया शोभितो रस्थलं लोहिताङ्गघ्रीद्वयं वारिजाक्षां भजे। कुञ्जिते कुन्तले भजमाननं रत्नमौलिं लसत्कुण्डलं गण्डयोः हारकेयूरकङ्करपोज्ज्वलं किङ्किणीमञ्जुलां श्यामलां तं भजे। अच्युताष्टकं पठेदिष्टदां प्रेमतः प्रत्यहं पुरुषः स्वः व्यततः सुन्दरं कवितो विश्वम्भरस्तस्य
वश्यो बह्वीर्जायते सत्वरा।